शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं
क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं
शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं
क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवण भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं
श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः।
सौं शरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः।